masjidden chinlo masjidden sonsen chikpos pyak benduinlo chikpos dua benduinlo cici yong se पैगंबर ला सवाल बस या मौला यरा थोन दी शखस निस्का खोज चिक पोजस ना फ्याक बेंदुइनो चिक पोजस ना दुआ बेंदुइनो आया कौन इसका बेहतरीन दे वक्त पे रसूल इस्लाम की कौन इसका बेहतरीन इसका इबादतिन इसका खुदाए बंदगी बेनो चिक पोज फ्याक शकलिका चिक पोज दुआ शकलिका लेकिन दे वक्त पे दी शखस बयान सवाल चिक बाज या रसूल अल्लाह नि कौन इसकेनो अफजल पुसुइन من هو افضل دین اسکان سو افضل ده وقت بیانو پیغمبر اسلام فیق پوس کسل ملبسون سق بس افضل دین اسکان عفوا دین اسکان سق بس افضل پسوین در بنظرت دی دعا